बाप खातिर तो औलाद सन सबसे बड़ा गिफ्ट होवेला सन। सीधा सीधा बोला ना कि तुम माई के गाना बेच के खा गइलो। चूल्हा फोड़े के केहू के हिम्मत कैसे भइल? चूल्हा हम तो कपारो फोड़ दे। देख के लागत कि उ लोग अपना माई के मरे के और बाबूजी के मरे के इंतजार करत रहन और माई बाबूजी के संस्कार के उहे हाल होखता और ई तीन वंश औसने हाल करतान जैसन एगो मरल जानवर के, चाहे एगो मांस के टुकड़ा के प्रति कुत्ता और एगो कौआ, चाहे एगो गिद्ध, चाहे एगो चिल अपन नज़र और अपन इच्छा रखेला। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है हम साथ साथ हैं। हम साथ साथ हैं फिल्म मल्टी स्टारर फिल्म है जेकरा में 3 गो हीरो बाड़न और 3 गो ही हीरोइन बाड़ी। ओमे मुख्य कलाकार के रूप में बाड़न गौरव झा, देव सिंह और वो एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री की बात करें तो यामिनी सिंह और अंजना सिंह बाड़ी। ये फिल्म हर घर के कहानी के, समाज के गंदगी के कहानी के लेखक राइटर अपना शब्द के रूप में और अपना कलम के ताकत से स्क्रीन पर लावे के कोशिश कैले बाड़न और वो कोशिश के ये फिल्म के हर एक कलाकार, छोटा से छोटा कलाकार, एक सीन वाला कलाकार, एक फ्रेम वाला कलाकार अपन कैरेक्टर्स के साथ इंसाफ कैले बा और इस सब कोई मिल के ये फिल्म के जो हम साथ साथ हैं ओकरा के अपना अपना कैरेक्टर के साथ है और अपना अपना किरदार के साथ है इंसाफ कैले बाड़ा। और आज के समाज में हमने के देखले हो खबजा कि माई बाबू के मरते घर में जौन बेटा के रूप में, संतान के रूप में जे उनकर वारिस बा, जेकर वंश बा, उ कौआ बन जाता और कौआ यह रूप में बन जाता कि माई बाबू के संपत्ति के नोचे पर उतारू हो जाता। जैसे कौआ एगो मरा हुआ इंसान के, मरल जानवर के मांस के टुकड़ा के नोच नोच खाए खातिर मजबूर बा, कैसे ओकर संस्कार, ओकर कैरेक्टर, ओकर परवरिश ही ऐसा है। वैसे ही आजकल हमने के समाज में, हमने के परिवार में ऐसा वंश लोग और ऐसा संतान के, ऐसा वंश के रूप में और संतान के रूप में हमने के समाज में बेटा बेटी होखल जाता और समाजे एह रूप में आगे बढ़ल जाता। रोज सब देखले होगा कि जैसे ही माई मरेली, चाहे जैसे ही बाबू मरेलन, घर के सुख संपत्ति और संस्कार के बेटा के रूप में, चाहे बेटी के रूप में, चाहे घर के संतान के रूप में जे और वंश के रूप में जे वो घर के संस्कार आगे बढ़ावे के जिम्मेवारी बा, उहे इस संस्कार और परिवार और सुख शांति के नोच नोच के खाए पे मजबूर हो जाला। और ऐसा बेटा और ऐसा वंश के हम उ कुत्ता और उ कौआ से ही तुलना करेला जे अपना माई बाबू के संस्कार और माई बाबू के मरला के बाद ओकरा संपत्ति के और ओकर संस्कार के और ओकर इज्जत के नोच नोच खाए खातिर तैयार हो जाला। हम अपना गांव, घर, समाज, परिवार में देखले बानी कि जैसे ही माई बाबू मरेला, माई कभी चीता उठल कि ना, माई के चीता में आग अभी लागल कि ना, लेकिन माई का छोड़ के गोइल बिया। माई के हंसुली कहाँ बा, माई के पायल कहाँ बा, माई के छूछी कहाँ बा, माई के कनफूल कहाँ बा, माई के चूड़ी कहाँ बा, माई के बाला कहाँ बा। एकरा के लेके घर में द्वंद्व छिड़ जाला। लेकिन वो दिन द्वंद्व ना छिड़ेला जब माई के दुख रहेला, चाहे बाबू के दुख रहेला। वो दिन ई रहेला कि हम घरे हइये नहीं खी, चाहे हम माई भी हइये नहीं खी, तो माई के करी कैसे। लेकिन माई बाबू के मरते जैसा ही, लेकिन माई बाबू के मरते कौआ के रूप में जहाँ अभी टेम्परोरी रहत अड़न लोग, ओहिजा से फटाक से उड़ान भर के हिस्सा और उ घर के संस्कार के नोच नोच के खाए खातिर कौआ के रूप में वंश पहुँच जाला। उहे चीज़ के फिल्म के राइटर अपना कलम के रूप में स्क्रीन पर उतरले बा। अगर हम बात करिए फिल्म के, तो फिल्म में ये देखावल गइल बा कि एगो बाबू माई के 3 गो लड़का रहत अड़न और तीनों लड़का बड़ा संपन्न और बड़ा ही नेक दिल से रहत अड़न। लेकिन जैसे ही फिल्म आगे बढ़ता और माई बाबू के
प्राण के पखेरु उड़ जाता यानी कि मृत्यु हो जाता, तो जौन रूप में ये तीनों संतान और तीनों वंश के करेक्टर आवता, ये देख के लागता कि वो लोग अपना माई के मरे के और बाबूजी के मरे के इंतजार करत रहन। और माई बाबूजी के संस्कार के उहे हाल होखता और ये तीन वंश औसने हाल करताड़न जैसन एगो मरल जानवर के, चाहे एगो मांस के टुकड़ा के प्रति कुत्ता और एगो कौआ, चाहे एगो गिद्ध, चाहे एगो चिल अपन नज़र और अपन इच्छा रखेला। ऐसन वंश और ऐसन संतान से कहल चाहतनी कि जब तक बाबू तारा के जिंदा रहन तो भरपूर कोशिश कलन कि तू कुछ बेहतर कर जा, कुछ अच्छा कर जा, लेकिन तू आपन नाकामी छिपावे खातिर, आपन गलती छुपावे खातिर, आपन बदनामी छुपावे खातिर अपन छोट भाई, चाहे अपन बड़ भाई, चाहे अपन बहिन, चाहे अपन चाचा, चाहे अपन चाची पे आरोप प्रत्यारोप करता रहा, जबकि तहरा से गंदा और तहरा से बदचलन ये धरती पर केहू नहीं खे। जेकरा खातिर बाबू पूरा जिंदगी में एक एक पाई करके बेहतर जिंदगी बनावे खातिर भरपूर कोशिश कैलस और फिर भी तू ना बन पैला, फिर कौआ और एक कुत्ता के माफिक बाबू के संस्कार और माई के संस्कार और घर के इज्जत के नोच नोच के खाए पर मजबूर हो गई। फिर ऐसा संतान के काहे कहल जाए। खैर ये फिल्म में आगे खावल जाता और बतावल जाता कि कैसे घर के जौन संतान बाणन लोग, जे घर के वंश बाणन लोग, घर के इज्जत और घर कि कैसे युद्ध के मैदान में कुरुक्षेत्र के रूप में बदलल जाला। ये आवे वाला पीढ़ी हमनी के बतावता, ये फिल्म के ट्रेलर में देखावल गई बा। फिल्म के शुरुआत होखता ट्रेलर के कि हम साथ साथ हैं, लास्ट में जाते जाते घर के जौन बड़ भाई बाणन उनका के और उनका कहे के पड़ जाता कि अब साथ साथ केहू नहीं खे, हम साथ साथ से अब हम साथ नहीं हैं। ये सफ़र के और ये सफ़र में का स्थिति उत्पन्न होता, कौन कौन समय आवता, वो ये फिल्म में एक एक स्टेप पर, एक एक पैदान पर बखूबी देखावल गइल बा। जैसे एको गो मोती जोड़ के एगो माला बन जाला, और सही एको गो फ्रेम और एको गो कैरेक्टर पकड़ के ई जौन हम साथ साथ है फिल्म ओकरा के बनावे में ई डायरेक्टर और प्रोड्यूसर और ये फिल्म का हर एक कलाकार अपना कैरेक्टर के साथ है इंसाफ के लिए बाड़ा। हम चाहता नहीं कि ऐसा टॉपिक पर फिल्म आवे और समाज के लोग ये फिल्म के देखे और देख के सीखे कि जौन फिल्म में देखावा था वो हम कहाँ करतनी और हम काहे करतनी, का कारण बा कि हम ई करे पे मजबूर हो गई बानी। एक बार आत्मचिंतन कल जाए, एक बार अपने अंदर झांकल जाए, तो अवश्य हर एक प्रश्न के को आंसर और जवाब मिल जाए। लेकिन हमने के अपना अंदर झांके से पहले दूसरा पे इतना आरोप प्रत्यारोप कर दिला जा कि अपने आप के अवतरित मान नहीं ला जा और अवतरित ही समझे लागे ला जा। एकरे कारण बा कि एक दूसरा के हमनी के समझे के इच्छा शक्ति खत्म हो गई बा। हमनी के अपने आप के भगवान समझ ले बानी जा और अपन भाई माई बहन चाचा पितिया भौजाई के एगो नाली के कीड़ा या फिर अपना पैर के धूल समझ ले बानी जा। ना तो एक एक कोखी से निकलल 2 गो बेटा, चाहे 3 गो बेटा, चाहे 4 गो बेटा, मत में अंतर हो सकेला, लेकिन मन में इतना अंतर कैसे होखता, एकर कारण का बा रउआ सभे अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताएं। काहे से कि ये जरूरी नहीं है कि अगर कोनो इलाज बीमारी बा तो ओकर इलाज नहीं है, बस इलाज करे के ना हिम्मत बा, ना हौसला बा, ना क्षमता बा। ई क्षमता हौसला बनावे के पड़ी, तबे कोनो रोग दुख दूर हो।